विनोद जी, कई बात बणी है। अरे सा। तो आ बहुत ही अच्छी जो सबरी माता, जो बहुत ही अच्छी भगत हुई, उण भगत सबरी री बात है। अरे सा। और सभी दर्शकां ने आ ई कहणो सो, आप पूरी सुणजो। आप रामायण देखो, टेलीविजन में देखो, बीं में सिर्फ इतो ज दृष्टांत बतावे कि भाई भगवान री भगत सबरी ही। हाँ सा। मगर बांरो पूरो वर्णन, पूरी बांरी भक्ति री महिमा, ए चीजां है जको कोई जको जाणे स्टोरी जको ही बता सके। अरे सा। बाकी इतो ही बतावे भाई सबरी भगवान नो भजन करती जंगल में। और राम जी उण आश्रम रे माथे आया और वा मोक्ष प्राप्त करी। अरे सा। मतलब रामायण सीरियल दूजी तीजी चीजां देखां नी आपां, बीं में इतनी ज बात बतावे। हाँ सा। उणूं ज्यादा सबरी कीकर भक्ति करी। हाँ। और संसार रे मायने बींनी इतनी महिमा कीकर बढ़ी और सबरी रे गुरु कुण हा? हाँ सा। कीकर बे राम जी री भक्ति करी, तो आ पूरी स्टोरी सहित बात है माता सबरी री। अरे सा। ऐसी बातां सुणणो कांई है कि इंसान ने जिता भी गलत कर्म करियोड़ा वे, हाँ सा। पाप करियोड़ा वे नी विनोद जी, बे हगळा पाप दूर हो जावे। अरे सा। तो इण वास्ते एक भाग रे मायने ज आ संपूर्ण बात है। दर्शक केवे भाई अलग-अलग भाग वे तो म्हाने जानकारी दे देणी। तो जानकारी आ ई है कि आ बात एक भाग में ही है, इणो कोई दूसरो पार्ट नहीं है। और एक भाग रे मायने आपने पूरी बात सुणाई देवां। अरे सा। और राव जी ऑफिशियल स्टूडियो चैनल रे माथे सब दर्शकां रो घणो घणो स्वागत है। और बात ने पूरी सुणनी, वीडियो ने लाइक करणो, शेयर करणो और कमेंट करणो नहीं भूलणो। जरूर। और जो भी नया दर्शक सुणिया हो तो बाने चैनल ने लाइक करणो बहुत जरूरी है। अरे सा। क्यों काफी लोग है जो केवल बात सुणने चैनल ने विनोद जी लाइक नहीं करे। हाँ। तो वां सब दर्शकां ने आ ई कहणो सो ज्यादा से ज्यादा चैनल ने लाइक करो और वीडियो ने लाइक शेयर करो ताकि सबां तक पहुंचतो रहे। तो अब सुणो आप भगत सबरी री बात। बात सुणाओ। तो विनोद जी, संत महात्मा और बड़ा बड़ा महापुरुष बतावे कि जो सबरी जो संसार मायने जो भगत हुई, अरे सा। तो सबरी माता भगत हुया जको बतावे कि भाई जाति से भील जाति रे मायने उत्पन्न हुया। अरे सा। भील जाति में उत्पन्न होने से ही वां भगत ने कहा भाई बहुत ही अच्छी राम जी री भगत सबरी भीलनी। भीलनी। सबरी भीलनी इण वास्ते कहवे कि भाई भील जाति रे मायने माता सबरी रो जन्म हुयो। अच्छा। और जिण टेम रे मायने महापुरुष कवि लोग बतावे कि भाई एन शादी रे लायक उम्र हुई। अरे सा। के सा म्हे एन ब्याव शादी करां। उण टेम रे मायने पौराणिक युग रे मायने भी कांई है कि पशु बलि रो प्रचलन हो। हाँ। और पशुआं री बलि दिरीजती। अरे सा। कोई भी विवाह शादी ने हिसाब रो मोको लेन देन वेतो नी, उण जगह पशुआं री बलि लागती। हाँ सा। और उण शादी रे मायने और भाई सेण मेहमानां रे वास्ते आपणे को कई प्रकार रा भोजन भी बणता। हाँ सा। और उणरे साथे साथे पशु बलि भी लागती। अरे सा। अब बलि रे वास्ते जीव लेन आया वठे शादी में। हाँ। और वां जीवां ने माता सबरी देखिया तो बांरे आत्मा में करुणा आ गिरी है। आत्मा में करुणा आई ऐसी कि भाई अगर मैं ब्याव शादी करूं, अरे सा। जणा तो जान बरात आई। बिल्कुल। जान बरात आई जणा फंक्शन वे। अरे सा। और अनेकों मेहमान है जको इकट्ठा वे। हाँ। और इकट्ठा वे जणा भाई आ पशुआं री भी बलि लागी। हाँ सा। इण बिचा आपां एड़ो काम करां के ब्याव शादी करां ज को नहीं। आपां करां भगवान री भक्ति और भगवान री भक्ति करां जणा आ सब पशु जिता बलि रे वास्ते लायोड़ा है, आंरी जान बच जाही। और इण हिसाब रो पाप अपराध करन आपां शादी करां नी, तो बाद में आपां घर गृहस्थी रे मायने सुख रह सकां को नहीं। क्योंकि जन्म से ही कवि बतावे के सबरी माता बहुत ही दयालु जीव रहा। अरे सा। और जिणरे घट रे मायने दया वे नी विनोद जी। हाँ सा। उण जीव संसार रे मायने कदी पाप कर्म वे को नहीं। क्यों कवि लिखियो के दया धर्म का मूल है, अर पाप मूल अभिमान। अभिमान। अरे सा। तुलसी दया ना छोड़िए भाई, जब लग घट में प्राण। प्राण। जिण इंसान रे घट रे मायने विनोद जी दया है नी, दया है। उण इंसान रो कोई प्रकार रो पाप कर्म वे को नहीं। उण में सबरी माता विचार करियो, भाई मैं शादी नहीं करूं। अरे सा। तो ए पशु है जको हगळा बलि देणा बच जाई। हाँ सा। और ऐसो पाप अपराध म्हारूं देखीजे को नहीं। इण वास्ते ही शादी रो विचार करियो परिवार और ब्याव रो मंडाण करियो। और रात री समय रे मायने जिण जगह आपरा रहता नी। हाँ सा। उण जगह ही रात री टेम रे मायने छाने निकल गया है। पूरे परिवार ऊं छाने भाई किणी ठा नी के सवरी कठे गई। गई। और बठूं आप निकलिया, बड़ो भारी पंपा नाम रो सरोवर है ऋषिमुख पर्वत हूं आगे। अरे सा। ऋषिमुख पर्वत हूं लागानी पंपा सरोवर है। हाँ सा। पंपा सरोवर रे कने बहुत ही अच्छी नंदी बहवे। अरे सा। और उण किनारे विनोद जी बहुत ही साधु महात्मा तपस्या करता। अरे सा। साधु महात्मा तपस्या करता तो बा सब साधुआं रे मायने हैंगो मोटा जका ऋषि है नी। हाँ सा। पाटवी। हाँ। बाकी लारला सब बारूं छोटी डिग्री रा हा। अरे सा। और हगळा ही चेला ही ज हा। और सब आपरा गुरु मानता किने? मतंग ऋषि ने। मतंग ऋषि। हाँ सा, मतंग ऋषि ने आपरा गुरु मानता। अरे सा। मतंग जी ऋषि रो बहुत ही बड़ो आश्रम हो। हाँ सा। और उण आश्रम रे कने उण जंगले मायने सबरी माता आय गई है। आम आया तो सबरी काई करे, एक दिन रात तो विनोद जी रेवे छुपियोड़ी। हाँ सा। और रात्रि टेम रे मायने काई करे कि वे ऋषि आप आपरी कुटिया मूं निकल और उण गंगा रे नंदी रे किनारे स्नान करने वास्ते आवे नी पंपा सरोवर माथे। हाँ सा। जिता भी ऋषि रा आश्रम अर बा आश्रम जिता ही वे मार्ग उण पंपा सरोवर रे माथे आवे। हाँ सा। रात्रि रे टेम रे मायने सबरी माता आड़ा काम करता, वे मार्ग हा जको बोरता। हाँ। ताकि हगळा ऋषि मुनि स्नान करने रे वास्ते उण पंपा सरोवर माथे जावे तो भाई कोई नी कांटो नी भागे। भागे। इतनी आत्मा रे मायने सबरी रे दया ही। दया ही। और बा रात री टेम रे मायने रास्ता बोरती, साफ करती। अरे सा। और ऋषि मुनियां रे वास्ते भोजन बणावणे, धूणी तपस्या तापणे वास्ते लकड़ी तो सब ऋषियां रे जोईजती। हाँ। आ काई करती, रात री टेम मायने सूखी सूखी लकड़ी बीन हाँ। और बारियां बणाई परी। अरे। और जका मेन मेन जका ऋषि हा, बांरे कुटिया रे माथे धूणे रे कने बड़ी तरी बारियां नेक देती। हाँ सा। ए सुबह महात्मा ऋषि उठता और देखता तो बांरे धूणे रे कने लकड़ियां मिलती। हाँ। जको लेणे रे वास्ते बा महात्मा ने कठी जंगल में जावण री जरूरत पड़ती को नहीं। चाहे किती धूणी रे वास्ते जोईजो, चाहे किती खाणे पीणे रे वास्ते जोईजो। हाँ। और सबरी बड़ी तेरो लकड़ी री कोई कमी आण देती को नहीं। सब ऋषियां ने कुटिया माथे बड़ी तारी बारी नेक देती। हाँ सा। और वो पंपा सरोवर जिती कुटिया वाला रास्ता हा, बे सब रास्ता सबरी बोरती। हाँ। और ओ काम करती, रात री टेम ने मायने छुपन भक्ति करती। बिल्कुल। ओ विनोद जी, इण प्रकार ऋषि मुनियां री सबरी सेवा करती। अरे सा। रास्ता भी साफ करती। हाँ सा। और लकड़ियां भी ले जाय एन ऋषि मुनियां री कुटिया माथे नेक देती। तो कवि दूवे रे मायने लिखियो। अरे सा। कि आरण में सबरी भजी है हरि। हरि। आरण केवे जंगल ने। अरे सा। जंगल ने मायने सबरी भगवान नो भजन करती। हाँ सा। आरण में सबरी भजी है हरि, संतन सेव करियो नित चावे। चावे। आत्मा भी न्याई चावती कि भाई आपां संतां री सेवा करां। संतन सेव करियो नित चावे। जान लिया तन न्यूतन किया कुल, या हित ते कित यूं ना लखावे। लखावे। रेन रहे तुझ मांग बुहारत, रात री टेम में मार्ग भी साफ करती। हाँ सा। रेन रहे तुझ मांग बुहारत, आश्रम में लकड़ी धर आवे। आवे। गोप रहे ऋषि जानत नाही। अरे सा। गुप्त रहवे। हाँ। ताकि कोई ऋषि आ नी जाण सके कि आपणी सेवा कुण करे। कुण करे। रेन रहे तुझ मांग बुहारत, आश्रम में लकड़ी धर आवे। गुप्त रहे ऋषि जानत नाही सूं, प्रात उठे सब अचरज पावे। पावे। प्रात सुबह उठे, अर बा हगळा ऋषि मुनियां ने बड़ो भारी अचुंबो वे विनोद जी। हाँ सा। के भाईड़ा एड़ो ई जंगले मायने कुण भगत है? हाँ। जको मार्ग हगळा साफ कर दे। हाँ। और सुबह आपां जावां पंपा सरोवर स्नान करने, तो किन्हीं मार्ग रे माथे कांकर रो के कांटे रो के किन्हीं बड़े ऋषि मुनि रा पग दुख पावे को नहीं। और लकड़ियां भी धरियोड़ी लादे। अरे सा। आ मैं यूं सेवा करता करता कई दिन विचरिया। अरे सा। कई दिन निकलिया विनोद जी, मतंग ऋषि रा जिते शिष्य हा जका ने गुरु भेळा करिया। हाँ सा। और हगळा ऋषि मुनियां ने मतंग ऋषि भेळा करन के रे भई, आ काई बात है? रोज आपां सुबह ऊभा उठां और चारूं मेर सारा रास्ता साफ मिले। अरे सा। और आश्रम रे माथे लकड़ियां है जको आपां ने तैयार मिले। मिले। उठते ही चाहे पाणी गरम करो, स्नान करो, रोटी खाणो पीणो बणावो, तो आ सेवा कुण करे? हाँ। जो भी व्यक्ति आपणी सेवा करे तो उणरो तो फर्ज आपणे माथे चढ़े ही छे। चढ़े, चढ़े। भाई अगलो तो आपरी भक्ति करे, कमाई करे चोखी। हाँ। पण आपणे माथे तो वो फर्ज चढ़े कि नी चढ़े? चढ़े सा। जणा मतंग ऋषि एक दिन रात री टेम रे मायने आपरा सब शिष्य चेला ने भेळा कर और कह्यो, आज थे यूं करो, रात्रि रो पहरो लगावो। हाँ सा। पहरो लगावां नी, जणा आपणो वो चोर है जको पकड़ीजी कि भाई वो काम सेवा कुण करे। पहरो लगाया बिना चोर पकड़ीजे को नहीं। तो उण टेम रे मायने कवि लिखियो। अरे सा। के मातंग ईंधन बोझ निहारत। अरे सा। मतंग ऋषि उठिया अर बे लकड़ियां दूजी देखी नी। मातंग ईंधन बोझ निहारत, चोर यहाँ जन कौन सो आयो। कौन सो आयो? भाई, एड़ो कुण चोर है जो रात री टेम में चोरी हूँ सेवा करे? भाई, सेवा करनी हो तो चौड़े दहाड़े कर सके। कर सके। विने कोई मना थोड़ी करे, पूछ ले, भाई बाबजी, आपरी मैं सेवा करनी चाहूँ। हाँ सा। और आपरे वास्ते भाई फल फूल लाणा चाहूँ कि लकड़ी लाणी चाहूँ, तो आपां कोई ना थोड़ी देवां। नहीं दो। पण आ चोरी हूँ सेवा कुण करे? सबरी जको रेवे गुप्त। गुप्त। गुप्त रहते रहते आपरी पूरी आयु गमाई दी, पण किणी सामने नी आई, ना किणी ठा पड़ी भाई इण जंगल में एड़ी कोई नारी रेवे या भक्ति करे। करे। पूरो जीवन ही गुप्त रहता बिताई दियो, जद तक सबरी माता प्रकट हुई को नहीं। अब देखो मातंग ऋषि विचार करे और कवि लिखियो है कि मातंग ईंधन बोझ निहारत, चोर यहाँ जन कौन सो आयो। आयो। चोर तो है नित दिसत नाही। अरे सा। रोज आवे लकड़ियां नेक जावे धूणे माथे, दिखे भले कोई नी। हाँ। हैं? चोर तो है नित दिसत नाही, सो एक दिना पकड़ो मन भावे। भावे। क्यों एक दिन पकड़ो जणे बिनो पतो लागी। चौकस रेन करी सब शिष्य। हगळा शिष्य ने कियो आज चौकस रे परा। हाँ। और रात भर पहरो लगाओ। लगाओ। पहरो लगावां जणा भाई सेवा करणी आदमी पकड़ीजी, वी पकड़ीजे को नहीं। चौकस रेन करी सब शिष्यन, आवत ही पकड़ी सिर नायो। नायो। देखत ही दृग नीर चल्यो ऋषि। अरे सा। बैनन से कुछ जात न कहियो। कहियो। अब उण टेम में रात री समय रे मायने बे चेला हगळा ही पोरो राखियो। पोरो राखियो विनोद जी, अनु सबरी लकड़ी री भारी ले। अरे सा। और आन जैसे ही मतंग ऋषि रे धूणे रे माथे बा भारी नेकी। हाँ। अर अनु बे शिष्य आई परा चारूं मेरूं आपने को घेर लिया है। विनोद जी, उण टेम में बे ऋषि चारूं मेरूं आपने को चेला भेळा हुया। हाँ सा। और सबरी माता ने चारूं मेरूं घेर लिया है। चारूं मेरूं घेर देखे तो बिल्कुल एक बूढ़ी स्त्री। अरे सा। और मातंग ऋषि री सेवा करे। करे। अब हगळा चेला चारूं मेरूं फिर और घेरन पूछना करी कि भाई बोलो आप कुण हो और अठे आ सेवा दूजी लेण देण कीकर करो? करो। जणा सबरी माता आपरी बात ही जको बता दीवी। कियो भाई मैं इण वन में गुप्त रहूं। अरे सा। और मैं भगवान री माळा फेरूं। फेरूं हूँ। अब उण टेम रे मायने उणो वो सेवा भाव और आत्मा रो वो विचार देखियो तो मतंग ऋषि रे भी आंखें रे मायनूं पाणी आ गयो है। और सबरी री पाणी आई गो उण टेम में बे लारला तो ऋषि मुनि कयो सा नहीं, इने अठे आपणे बिचे रहण दां को नहीं। हैं? नहीं रहणा। के इने अठे रहण दे कोई नहीं। अरे सा। मगर मतंग ऋषि बहुत ही अच्छा महापुरुष हा विनोद जी। हाँ जी। और वे कयो, मैं ही देखूं देखणी इने अठूं कुण निकाले। अरे सा। आपरी शिष्य बणाई मतंग ऋषि। खुद आप गुरु उपदेश दियो और सबरी ने आपरी शिष्य बणाई और सबरी ने वरदान दियो। अरे सा। वरदान दियो गुरु जिण टेम रे मायने शरीर आपरो त्यागन करियो नी। हाँ जी। मतंग ऋषि समाधि ली। उण टेम में सबरी ने कयो, सबरी चिंता मत कर, तू जो म्हारी गुप्त रूप करी सेवा। हाँ सा। इण सेवा रो तने फल जरूर मिली। मिली। और म्हारी इण कुटिया रे माथे भगवान आई। हाँ सा। जको इण टेम रे मायने अवधपुरी रे मायने महाराजा दशरथ जी है। दशरथ जी रे घर रे मायने विष्णु भगवान राम जी रे रूप रे मायने अवतार लियो है। हाँ सा। और म्हारा छोटा भाई लक्ष्मण जी है, जको है भगवान विष्णु री सवारी शेष नाग। हाँ सा। शेष नाग रो अवतार है लक्ष्मण जी। और विष्णु रो अवतार है रामचंद्र जी। अरे सा। बे दोनों ही अठे म्हारे कुटिया रे माथे आवेला। हाँ जी। और वां दोनों रा थने दर्शन वेला। हाँ सा। और मैं तने वचन देऊं हूँ कि जद तक बे अठे नी आई नी, हाँ। जिते चाहे तू कितनी बूढ़ी हो जाई, हाँ सा। कितनी आयु प्राप्त हो जाई नी, तो ही थारो शरीर, मैं वचन देऊं, छूटे को नहीं। जद भगवान ना दर्शन वे नी, दर्शन हुया रे बाद में जो थारो शरीर जाई, जद तक तू जीवित रही संसार में, जद तक थारे मृत्यु नेड़ी आवे को नहीं। ओ विनोद जी, गुरु मतंग ऋषि सबरी ने आपणे को वचन दियो। अरे सा। और गुरु आपणे को अंत समय री काई बात बताई? बताइए। के नैन मिले ना गिने नित छोजत। अरे सा। सोचत सोत परी न निकारे। अरे सा। भगति परवाह भले ऋषि जानत। हाँ। कोटिक ब्राह्मण या पर वारे। वारे। कियो रे सबरी तो इतनी अच्छी भगत है कि कोटि करोड़ों अच्छा अच्छा ब्राह्मण भगत इने माथे वार दां नी तो इनी बराबरी नी कर सके। नी कर सके। आ मतंग ऋषि बां ऋषियां ने कयो, थे इनो भेदभाव क्यों राखो? हाँ सा। सबरी तो बहुत अच्छी भगत है, इन माथे कोटि ब्राह्मण, 1 कोटि ब्राह्मण नित नेम राखणिया इने बराबर खड़ा कर दां नी, तो ही सबरी री बराबरी नी कर सके। इतनी भक्ति है जो पवित्र है। अरे सा। इनी आत्मा पवित्र है। हाँ। आ बात कीवी कुण? मतंग ऋषि। मतंग ऋषि। नैन मिले न गिने तन छोजत, सोचत सोच परी न निकारे। हाँ सा। भगति प्रभाव भले ऋषि जानत, कोटि ब्राह्मण या पर वारे। वारे। राख लही ऋषि आश्रम में। हाँ। जणा मतंग ऋषि आपरे आश्रम रे मायने राखी सबरी ने। हाँ। कि मैं ही देखूं देखाणी म्हारी इन कुटिया रे मायने सबरी ने कुण निकाले। निकाले। ठीक है नी, राख लही ऋषि आश्रम में, उन क्रोध भरे सब पांती निवारे। निवारे। आवत राम करो तुम दर्शन। हाँ सा। मैं परलोक जात सवारे। सवारे। मतंग जी कयो, सबरी, मैं तो अब परलोक जा रियो हूँ, म्हारी आयु पूरी हो गी। मैं ही घणे राम जी रे दर्शन री अडीक करतो भाई भगवान आ जावे तो दर्शन एन राम जी रा दर्शन कर लूं और पछे शरीर छोड़ूं तो बढ़िया बात है। हाँ सा। पण अडीकता अडीकता भाई म्हारी तो आयु पूरी हो गी। मैं तो हमें परलोक जाऊं हूँ। हाँ सा। पण तू इण कुटिया रे मायने रे, इण जगह भगवान आई राम जी। हाँ सा। और थने दर्शन वे। अब वो वचन दियो और वचन दे परा विनोद जी गुरु मतंग ऋषि तो आपणे को चोळो छोड़ दियो है। समाधि ले ली गुरु, शरीर त्यागन करियो। हाँ जी। तो सबरी और मतंग ऋषि रा जिता भी शिष्य मिल परा और विधि विधान हूँ आपरे गुरु मतंग ऋषि जी रो तो दाग संस्कार कर दीनो। अब सबरी ने जको वचन मिल गो गुरु रो के भाई थने भगवान रो दर्शन वे। हाँ। और दर्शन नी वे जद तक थारो शरीर नी छूटे। नी छूटे। अब सबरी रोज मारग बुआरे के भाई किए मारग हूँ भगवान आई म्हारे। हाँ सा। भाई हमें पतो नी पहला किए दिस हूँ आई, किए मारग हूँ आई। तो रोज रोज बा मारग बोरे, कणे अटीलो रस्तो साफ करे, कणे अटीलो साफ करे। रोज उठे और बिनो नेम ओई कोड लागे, म्हारे भगवान आई कुटिया माथे। और मैं भगवान ना दर्शन करूं, पण काई आई किए रस्तो, बा रोज रस्ता साफ करे। और उणे साथे साथे एक काम और करे के जंगल रे मायनू फल लावे। और फल लाई परार बा फला ने विनोद जी चाखे। क्या नी है बगड़े बैला बोर खाटा बेर है जो अपणे भगवान ने चरणा चढ़ जाला। अरे सा। तो के मीठा मीठा लेन आवां। अब जंगल रे मायने मीठा मीठा बेर चुगे जणा काई करे, बिने बोर ने लेर पहला चाखे। अरे सा। मीठो वे जको तो टोकरी रे मायने नेकले। खाटो बोर वे जको फेंक देवे। फेंक दे। इण प्रकार सबरी चाख चाख आ नी सोचे कि भाई मैं खुद या बोरा ने चाखूं पहला जण बोर तो जूठो हो जावे। पण बिना आत्मा में सच्चे झूठे री कोई जाण नी ही। नी। प्रेम होग मैं बढ़िया मीठा मीठा बोर भेळा करूं, जको भगवान म्हारे बोर जीमी। जीमी। अब इन मायने आगे कवि लिखियो। अरे सा। के दीरध शोक वियोग भयो गुरु। गुरु जी गया नी। हाँ। जणा सबरी रे बड़ो भारी आत्मा में वियोग। वियोग गयो। भाई एक तो गुरु वे। हाँ। जणा जिते शिष्य रे माथे उनो ही भाई रो आण देखो। नहीं। मतंग ऋषि बैठा हा, जद तक सबरी रे माथे कदी उनो भाई रो आण दियो को नहीं। पण गुरु गया जण गुरु जाणे रो बिना आत्मा में बड़ो भारी वियोग। आज कोई भी अपनो निजी वे। हाँ। और विनोद जी भेळो उठण आलो बैठण आलो वे, वो व्यक्ति खत्म वे जणा अपना आत्मा में कितो बड़ो दुख वे। बड़ो दुख है वैसे। तो सबरी रे भी गुरु जाणे रो बड़ो भारी वियोग हुयो आत्मा में। अरे सा। दीरध शोक वियोग भयो गुरु, राम मिलाप शरीर ही राखे। राखे। घाट बुहारत न्हावत है निशि। अरे सा। बेर लगी ऋषि आवत पाके। पाके। जंगल मांयने जावे और बोर भी भेळा करे। करे सा। लाग गयो तन क्रोध करियो बहु, नावत गयो सबरी पग नाके। रगत भयो जल माही लटे लट लट, नोतन सोच भयो सब पाखे। पाखे। अब एक दिन एड़ी कृपा भई के सुबह री 4 बजे री टेम सबरी झाड़ू ले और मतंग ऋषि री कुटिया रे मायने उठन वो रस्तो साफ करे। अरे सा। पंपा सरोवर आळो के भाई म्हारे भगवान आई। हाँ। और ऋषि मुनि है तो बेचारा हिनान करने वास्ते होरा जावे। अरे सा। आ रस्तो साफ करे, अठीने एक महात्मा जी आया। अरे सा। और बिने बा रस्ता माथे देखी, कमर मूं आंटी हुयोड़ी बेचारी बूढ़ी ही। हाँ। और बा रस्तो साफ करती ही। उणने देख ऋषि ने क्रोध आयो रे, सुबह सुबह ऊंटां रा दर्शन वे। हाँ। सबरी रा। सबरी रा। सुबह सुबह कोई चोखे आदमी रा भाई मुंडो देखां, चोखे आदमी रा दर्शन करां जणा कहे नी पूरो दिन ही हगरो निकले। हाँ सा। अर आ मरण जोगड़ी जको कोजी कुदनी सुबह सुबह आपां ने दर्शन देवे। हाँ। यूं कर परो तो भगत तो आत्मा हूं पहचाणीजे, कोई चेहरा हूं रूप थोड़ी पहचाणीजे। बा ऋषियां ने कांई मन में बड़ो घमंड। हाँ सा। कि मैं भगवान ना परम भगत हां, भगवान म्हारी कुटिया माथे आई। हाँ, म्हाने मिली पहला। म्हाने मिली पहला। अरे सा। और ई सबरी री एड़ी कठे भगती जो इणे कुटिया माथे आवे। हाँ। उण ऋषि ने रीस आई विनोद जी जको लात बाही। अरे सा। लात बाही, पग ऊं सबरी ने मारग ऊं अळगी कर दी। अळगी रे रस्ते माथूं। अरे सा। सुबह सुबह आवा ने आगे मारग माथे झाड़ू लियोड़ी ने ऊभी तैयार रेवे, थारे अठे बड़ा भगवान आई। हाँ। क्यों थारी माला चोजी चोखी घणी नी भगती जको थारे भगवान आई। अरे सा। भगवान तो आई म्हारे ऋषि मुनियां ने, मैं अच्छा अच्छा साधु आ माला फेरां। और म्हारे उठे आई भगवान तो। यूं कर सबरी रो अपमान कर दियो। करियो सा। अपमान करियो, आ बिचारी और तो कीं बराबरी कर नी सकती। हाँ। और गाळ रेकारो सबरी देती कोनी, बा तो भगवान री परम भगत थी। भगत थी। आ विचार ई करियो, हे भगवान, ए ऋषि मुनि म्हारो अपमान करियो परमात्मा, आने सबक आप ही सिखाजो, मैं तो म्हारे जबान हूं कोई खोटो शब्द कहूं को नहीं। क्यों मतंग ऋषि हीरका गुरु हा विनोद जी। हाँ। ऐसो ज्ञान दियो सबरी ने, जो जबान हूं किणी गलत शब्द नी कहती। नहीं कहती। कोई भी अगलो कुछ भी कह देतो नी तो सबरी पाछो उत्तर नी देती। नी देती सा। आ बिचारी कूकती कूकती आपरे कुटिया माथे आ गिवी है। आ कुटिया माथे आई विनोद जी, चारूं मेरूं ऋषि मुनि उठ परा ने आप आपरी चादरां खमे घाल परा। हाँ। और गया उण पंपा सरोवर रे मांय स्नान करने वास्ते। अरे सा। स्नान करने वास्ते गया विनोद जी, उण टेम में भगवान एड़ी कृपा करी, उण पंपा सरोवर रो जितो भी पाणी हो नी, हाँ। वो सब लोही और राध बण गो। ओहो। रस्सी। हाँ। और मायने लटां पड़ गई। अरे सा। ए जावे तीर कने देखो तो भी पाणी में हाथ नी घालीजे। क्यों? के वो पूरो पाणी हो नी, जको न पूरो लोही और रस्सी बण गई। अरे सा। और मायने कोरी लटां ही लटां, जीव कलबले उण पंपा सरोवर रे मायने। ना तो पाणी पीवे जेड़ो रियो और ना स्नान करे जेड़ो। अरे सा। हमें बे ऋषि भेळा हुयोड़ा विचार करे रे भाई, रोज आपां स्नान करां, रोज वही पंपा सरोवर रो पाणी पियां। पियां। और आज वो पाणी यूं कीकर हुयो? हाँ। जको पूरो लोही राध बण गो। अरे सा। और आपणे तो माळा री टेम होगी, क्यों सुबह बेगा 4 बजे हगळा ऋषि मुनि स्नान करता। हाँ। और स्नान कर विनोद जी भगवान री माळा फेरता, पण हगळे चादरां लियोड़ा तीर माथे ऊभा, हिनान करे क्यांनूं? क्यांनूं, वो तो रक्त बण्योड़ो। पंपा सरोवर रो पाणी तो पूरो हो जको रगत बण गो, लोही और राध बण गो। अरे सा। ए हगळा ऋषि होचे के ओ मामलो हुयो कीकर? रोज आपां ई सरोवर में स्नान करां, पाणी पियां, आज इणो पाणी है जको ओ इण प्रकार कीकर हुयो और जळ गोतो कीकर खायो? खायो। ए घणो ही आत्मा में सोचे विचार करे, पण बांरे कोई बात दिमाग में बैठी को नहीं। अणने आपणे को दिन होगो। अरे सा। और सूर्य भगवान री किरण काढ़ी है। काढ़ी। और अणने परमात्मा री कृपा हुई, सीता जी ने होधता। हाँ सा। और सीता जी ने खोजता खोजता राम जी और लक्ष्मण जी दोनों ही सीधा ही सबरी री ज कुटिया माथे आया। आया। सबरी री कुटिया रे मायने आया और माता सबरी दर्शन करिया। अरे सा। और वे आपरे कने मीठा मीठा बोर भगवान ने वास्ते राखियोड़ा के म्हारे भगवान ने देऊं। हाँ। अब कने बैठ गई, आपरे हाथूं बे बेर भगवान ने जिमावे। अरे सा। और भगवान री सेवा करे, भगवान बेर जीमे और केवे, लक्ष्मण, आज तक संसार में बेर घणा ई जीमिया, पण भाई एड़ा मीठा बेर जीमिया को नहीं। बोर घणा ई खाया। हाँ सा। एड़ा बोर मीठा भाई आज तक के बे भजन में ही कवि लोग कहवे के एड़ा बोर माता कौशल्या देती पण करे नी इण री होड़। होड़। अरे लक्ष्मण भैया, मीठा लागे शबरी रा बोर। हाँ सा। अब इने सा बेर जिमावे, सबरी भगवान री सेवा करे, कुटिया रे मायने राम लक्ष्मण बैठा तो भगवान तो प्रेम रा भूखा। हाँ, भाव रा भूखा। भाव रा भूखा भगवान तो। कवि लोग कह्यो कि साधु भूखा भाव रा, धन रा भूखा नाई। नाई। जो साधु धन रा भूखा वो है साधु नाई। नाई। तो सबरी तो बहुत ही प्रेम री भूखी ही। भूखी है सा। और प्रेम रे हिसाब ही बिने कुटिया माथे भगवान आया। आया। अब विनोद जी, भगवान री बढ़िया सेवा करे। अर अणने बा ऋषि मुनियां रे हाको हुयो। हाँ। ठा पड़ी। के भगवान तो और दो चार चेला जार बा आगला ऋषियां ने कह्यो रे सरोवर माथे क्यों ऊभा हो? हाँ। ओ तो एड़ो ही पाणी रही, लोई रात वेगो, लटा पड़ गई, अब वो शुद्ध वे कोनी। और सबरी री कुटिया रे माथे राम जी आयगा है। आयगा, पधारिया। आज सा म्हे म्हारी आंख्यों देखिया हाँ। अरे। अरे राम लक्ष्मण बैठा और सबरी सेवा करे। करे। आ कह्यो, और वे 88,000 ही साधु हा जको भेळा वे परा, अर हगळा ही सबरी री कुटिया माथे आ गया है। सबरी री कुटिया माथे आया और सब साधु आपस में बातां विचार करे रे भाईड़ा, जणा आपणी भक्ति कीं है ही कोनी। कीं कोनी। आपां आगला अडीकता, बो तो होचतो म्हारे कुटिया माथे राम जी आई, बो होचतो म्हारे कुटिया माथे। हाँ। अरे तो किणी कुटिया माथे नी आया, हैंगों पहला सबरी री कुटिया माथे आया। अरे सा। तो उंडे उण मायने कवि दूहो लिखियो के लावत बेर बसेर लगी हरी। अरे सा। अब बेर लाई परा और सबरी भगवान ने खाड़न लागी। हाँ। लावत बेर बसेर लगी हरी, चाखी धरे फल राम ही मीठे। अरे सा। राम जी कह रहे लक्ष्मण, एड़ा मीठा बोर आज तक नहीं खाया। नहीं खाया। चाखी धरे फल राम ही मीठे, मारग नैन बिछाई रहे। मारग रे माथे सबरी आपरा नैण दूर दूर बिछाई दिया। बिछाई दिया। म्हारी अडीक रे मायने। मारग नैन बिछाव रहे रघुराई, चले कब आस ही रीठे। रीठे। देखत मांग घणे दिन बीतत। अरे सा। क्यों मारग देखता देखता बाट जोवता सबरी ने घणी टेम बीती जणा भगवान आया। बदीत मानेगा। देखत मांग घणे दिन बीतत, दूर भये दुख आवत दीठे। अरे सा। राम जी आया जण सबरी रो हगळो दुख हो जको दूर वेगो। दूर वेगो। के भाई गुरु कह्यो जको आज म्हारो वचन पूरो होगो ने आज मने राम जी रा दर्शन होगा। हाँ। देखत मांग घणे दिन बीतत, दूर भयो दुख आवत दीठे। दीठे। दीठे न्यून शरीर ही जान छिपी कही, बूझत आपत स्यों रही इकट्ठे। इकट्ठे। अब सब बठे आई परा सबरी री कुटिया रे माथे और भगवान अच्छी तरह बैठा और सबरी बा सेवा करे। अरे सा। उण टेम मायने कह्यो के बूझत बूझत आय रहे जित, राम सनेह परतीत सयोरी, आश्रम में तब जान लिए हरि। अरे सा। सबरी रे आश्रम में हरि भगवान बैठा। हाँ। आश्रम में तब जान लिए हरि, अंग नवावत लावत त्योरी। त्योरी। आप उठाए मिले भरी अंकन, नैन ढरे जल प्रेम पयोरी। पयोरी। बेरन खाय सहायत भोजन, और कहूँ न स्वाद लग्यो री। अब भगवान तो बेर खावे अर सबरी री आंखें रे मायनूं आंसू री लड़ियां पड़े। ओहो। वाह भाई भगवान, वाह भाई भगवान, देखो म्हारे माथे कृपा करी। कृपा हुई सा भगवान। हाँ, भगवान तो बेर जीमे और सबरी रे बे आंखें रे मायनूं आंसू री धारा बेवे। धारा बेवे। उण टेम में बे अगला ऋषि मुनि आन भगवान ने पगां पड़िया। ओहो। भगवान ने पगां पड़िया और कियो, बाबजी, प्रेमा भक्ति तो सबरी घणी करी, म्हां ई घणी करी। पण आप सबरी री कुटिया माथे पधारिया। चलो कोई बात नी, पण बाबजी ओ म्हारो जळ है पंपा सरोवर, यूं कीकर हुयो? हाँ सा। अरे बाप राम जी, आप शुद्ध कर सको ई जळ ने। अरे सा। दूजो इण संसार में कोई इण जळ ने पाछो हो जेड़ो कर सके को नहीं। इणे वास्ते आपरो म्हां हुणियो के भाई राम जी और लक्ष्मण जी सबरी माता रे कुटिया माथे पधारिया है। अरे सा। जणा म्हे हगळा आपरा दर्शन करने आया हाँ। आया सा। अर अबे आप चालो जको बी जळ ने पाछो शुद्ध करो। हाँ। कि वो तो पहाड़ां मूं जळ आवे कंचन बरगो गंगा जेड़ो। हाँ। पंपा सरोवर में। पंपा सरोवर। और वो पाणी हगळो लोही और राध कीकर बणियो? बणियो से। अब ऋषि मुनि हगळा आई और भगवान ने पूछे कि भाई इण जळ ने पाछो सही करो। करो। सोच करे ऋषि आश्रम में सब। हाँ। सब ऋषि आप आपरे आश्रम रे मायने बैठा होच करे। होच करे कि भाई पाणी क्यों पाणी यूं कीकर? अरे सा। सोच करे ऋषि आश्रम में सब, नीर बिगड़ रयो नहीं जावे। जावे। पाणी बिगड़ गो, खराब हो गो, पिए जेड़ो, हिनान करे जेड़ो रियो नहीं। रियो कोनी। हाँ? हाँ। सोच करे ऋषि आश्रम में सब, नीर बिगाड़ सयो नहीं जावे। जावे। आवत राम सुने वन मार्ग। अरे सा। अगला हुणिया भाई राम जी आयगा। हाँ। और वे सबरी रे उठे आया है। राम जी रो आवणो हुणियो हगळा ऋषि। हाँ। आवत राम सुने वन मार्ग, जाय सबे उन भेद सुनावे। सुनावे। भगवान ने वो भेद बतावे कि बाबूजी पाणी यहाँ खराब होगो। हाँ। आय विराज रहे सबरी घरे। सबरी रे इस घर में आन भगवान विराजिया। विराजिया। आय विराज रहे सबरी घरे, मान मरियो सुन के दुख पावे। अगला ऋषि मुनियां रो मान खत्म हो गो। हाँ, के भाई इन घरे की है, देखो थे आपां एड़ा बड़ा ऋषि हां, आपणे घरे भगवान नी आया। हाँ। अर सबरी रे कुटिया माथे आया। आया। जणा बा सब ऋषियां रो मान हो जको खत्म हो गो। खत्म हो गो। उण बात रो भी बाने बड़ो दुख आत्मा में। हाँ। तो म्हारे क्यों नी आया? हाँ, एन पाणी और भगवान ई सबरी रे कुटिया माथे कीकर आया? बिल्कुल। जणे एक तो वो पाणी वाळो दुख हो गो ऋषि मुनियां रा आत्मा में। हाँ। और दूजोड़ो सबरी रो मान सम्मान बढ़ गो और वा ऋषियां रो मान घट गो, जणा बिण वजह ही बाने विनोद जी आत्मा दुखी हो गिवी है। जणा ऋषि मुनियां रो दो दुख वेगा। हाँ। एक तो पाणी खराब आळो, और दूजोड़ो बारो हगळा रो मान घट गो और भगवान तो सबरी रो मान बढ़ाई दियो। हाँ। कि सबरी रे कुटिया माथे आया। आया सा। जण सबरी रो मान बढ़ियो, भाई भगवान तो सबरी रे कुटिया माथे विराजे। हाँ। आय विराज रहे सबरी घरे, मान मरियो सुन के दुख पावे। पावे। जाय पड़े पग तोय करो सुती, पाव गयो भीलनी सुध भावे। भावे। अब उण टेम रे मायने वे हगळा ऋषि मुनि भगवान ने पगां पड़न कियो, बाबूजी आपरा आश्रम में आया, दर्शन तो कर लिया, हाँ। पण ई पाणी ने हमें बाबूजी सही करो। तो उण टेम में विनोद जी भगवान चावता नी तो रामचंद्र जी 1 सेकंड में उण जळ ने, पंपा सरोवर ने पाछो शुद्ध जल कर सकता। करता। पण भगवान सोच्यो नहीं। अरे सा। अगर मैं ई जळ ने सही करूं, तो म्हारे भगत रो काई मान रही। रही, बिल्कुल। सबरी ने लात बाई नी, उण वजह हूं तो वो जळ लोई रात बणियो। अरे सा। तो भगवान सोच्यो कि अब म्हारे भगत रो ज मान बढ़ाओ। बढ़ाओ। सबरी रो। अरे सा। भगवान बा हगळा ऋषि मुनियां ने कह, देखो भाई, अगर थारो पाणी पाछो शुद्ध करावणो है, अरे सा। तो पहला तो हगळा ऋषि मुनि सबरी रे पगां पड़ो। पड़ो। और पग पकड़ और हाथ ही गुना माफ, माफी मांगो। हाँ। के हे माता सबरी, म्हां बड़ी भूल करी। करी सा। और आपने म्हे पहचानिया नहीं कि भाई आप इता भगवान ना परम भगत हो। हो। और म्हारी धूड़काणी होगी, म्हारी गलती होगी। हाँ सा। और मैं आपरो अपमान कर दियो। पहला तो भगवान कियो हगळा पगां पड़ो। हाँ। और सबरी माफी मांगो। मांगो। बाद में अगर सबरी ज हाल और आपरो पग रो अंगूठो उण जळ रे माई डुबोवे, हाँ। तो ही वो जळ पाछो शुद्ध वे, निया वो जळ शुद्ध वे को नहीं। भगवान कियो थे एड़ी रो लगान चोटी रो पावर लगाई लो नी, हाँ। तो यो पंपा सरोवर तो लोई रात रो ईज रही। रही। अब पहला तो पगां पड़ो, हाँ। माफी मांगो सबरी हूं, और बाद रे मायने थे सबरी ने मनाय और पाछी पंपा सरोवर री तीर माथे ले जाओ। ले जाओ सा। सबरी अगर पग रो अंगूठो धरी मायने जळ में तो ही जळ शुद्ध वे, निया हुए को नहीं। जणा विनोद जी, बे हगळा ही ऋषि मुनि आन सबरी माता रे पगां पड़िया। पड़िया सा। और आपरी माफी मांगी। हाँ सा। और कह्यो, म्हे आज रे बाद रे मायने आप कदी भेदभाव नी करां। अरे सा। म्हे अपणे आप ने ऊंचा और आपने कदी हळका नी समझां। हाँ। ठीक है नी? बिल्कुल सही। आप भी भगवान ना भगत और मैं भी भगवान ना भगत हां। हाँ। तो आपने बराबरी रो दर्जो और बराबरी में ऊपर दर्जो देवां म्हां। क्यों कि भगत बीज वे वो पलटिया नी करे, चाहे कोई जाति कोई समाज में विनोद जी जन्म ले ले नी। हाँ। तो ये भगत वे वो हमेशा भगत रिया करे। भगत रहे। और भगवान री नजर में सब भगत बराबर है। बरोबर है। छोट मोट तो संसार में है। हाँ। बाकी भगवान ने घर में कोई प्रकार री छोट मोट नी है। भगवान री नजर रे मायने विनोद जी सब भगत बराबर है। बराबर है। अब उण टेम रे मायने कवि कह्यो, अधिक बढ़ावत आपते। अधिक यानी भगवान होच्यो अपणे भगत रो मान बधावां सबरी रो। अरे सा। बाकी जळ तो भाई शुद्ध कर सकता। हाँ, भगवान ही कर सकता। हैं? अधिक बढ़ावत आपते जन महिमा रघुवीर। अरे सा। रघुवीर रामचंद्र जी। हाँ। अब महिमा बढ़ावे आपरे भगत री सबरी री। सबरी री। अधिक बढ़ावत आप ते जन महिमा रघुवीर, वीर। सवरी पद रज परसतां। पद यानी पग ने केवे। हाँ। परसतां मतलब भी जल स्पर्श करायो पग रो अंगूठो भगवान, हाँ, सबरी रो। हैं? अरे सा। अधिक बढ़ावत आप ते जन महिमा रघुवीर, सवरी पद रज परसतां और सुचि भयो सरिता नीर। अरे सा। ए ऋषि मुनि पगां पड़ और माता सबरी ने पालकी में बैठान अधर लेगा पंपा सरोवर। अरे सा। अब लेगा राम जी भी हाथे, हगळा ऋषि मुनि हाथे। हाँ। और माता सबरी रो मान बढ़ाणा रे वास्ते भगवान भी हाथे। अर ले परा विनोद जी उण पंपा सरोवर रे किनारे गया। गया है। अब जार भगवान कियो, ले सबरी, अब अंगूठो डुबा। अरे सा। माता सबरी आपरो अंगूठो उण जल रे मायने विनोद जी डुबोयो। हाँ। आपरो पैर रो अंगूठो जल में रखियो और रखता ही पूरे सरोवर रो जल एकदम कंचन और पाछो सुगंधित जल बणगो। अरे सा। ऐसो जल आपने कूं जको 50 बार फिल्टर करियोड़ी एड़ो मीठो नी वे। हाँ। जैसो पाणी उण पंपा सरोवर रो, ओ वो कठीने तो लोई गियो और कठीने राध गी, कठीने बे लटां गिवी। गिवी। जिणो पतो ही लागो को नहीं। सबरी अंगूठो जल में रखियो और रखते ही एकदम कंचन हिमाजल गंगा जल जेड़ो पाणी बणियो। बणियो है सा। बणियो और बे हगळा ही ऋषि मुनि जय बोली। ओहो। माता सबरी री जय हो, माता सबरी री जय हो। अब जय बोली जणा 88,000 ही महापुरुषां महात्मा में भगवान सबरी रो मान सम्मान बढ़ायो। अरे सा। और वे 88,000 ही पगां पड़ माफी मांगी। हाँ। और कयो, मैं कदी कैसो भी भगवान हो भगत हो। हाँ। जो भी भगत है परमात्मा री माला पेरे उणमें मैं भेदभाव समझां को नहीं। भगवान कयो, भाई भेदभाव नी समझो तो थांरी मोक्ष सू जाई। हाँ। और अगर थे आत्मा में क्रोध राखो, हाँ। आत्मा में भ्रांति राखो, बिल्कुल सही। तो भी मैं भाई घाटो थाने ही जे, थारी भक्ति कदी सफल वे को नहीं। अब इण प्रकार भगत रो मान बढ़ाय और भगवान कियो, हालो पाछा सबरी री कुटिया माथे। कुटिया में। अब सबरी माता री कुटिया माथे पाछा आया। अरे सा। और बैठा जणा भगवान रामचंद्र जी माता सबरी ने नौ प्रकार री भक्ति रो ज्ञान दियो। अरे सा, नौ प्रकार। नौ प्रकार री संसार रे मायने विनोद जी भक्ति कित्ती है, नौ प्रकार री भक्ति है। अरे सा। जकने संसार रे मायने कांई कया करे, नवधा भक्ति। नवधा भक्ति। भक्ति नौ प्रकार री, जकनो नाम है नवधा भक्ति। अरे सा। तो भगवान नवधा भक्ति रो उपदेश दियो माता सबरी ने, अलग अलग प्रकार री भक्ति बताई। प्रथम भक्ति संतन कर संगा, पहली भक्ति है संत महात्मा रो संग करनो। और संतां री शरण में बैठ ज्ञान चर्चा सुणो। बिल्कुल सही। प्रथम भक्ति संतन कर संगा, द्वितीय भक्ति सुणो कथा प्रसंगा। अरे सा। इण प्रकार नौ प्रकार री भक्ति बताई, तो भी मैं तन सेवा भक्ति हैंगा ऊंची बताई। तन सेवा। तन सेवा भक्ति भाई, भक्ति माता सबरी करी। अरे सा। क्योंकि आपरे शरीर हूँ तो मार्ग बुआरणा, हाँ। आपरे शरीर मूं जंगल री लकड़ी री बारियां ला ला ऋषि मुनियां रा आश्रम धूणा माथे नेकणी। नेकणी। पूरो जीवन आपरो ऋषि मुनियां री सेवा में बिताई दियो सबरी। अरे सा। उणने क्या करे, तन सेवा भक्ति, आपरे शरीर हूँ किणी लोटो भरन झिलावणो। हाँ। कोई भी भाई रे घरे मायने विवाह शादी फंक्शन है तो ऊभो रहन काम धंधो करणो। करणो। और हाथ कोई भी बूढ़ो बुजुर्ग असहाय आगो पाछो नी हो सके, अगर आपां ने काम भुलाई दियो। हाँ सा। तो उणो काम करणो, आपरे शरीर हूँ दूसरे रो कार्य करणो। हाँ। और सेवा करणी। हाँ। जकी है संसार में तन सेवा भक्ति, आपरे तन हूँ दूसरे री सेवा करणी। और सेवा भक्ति जैड़ी संसार में कोई चीज है को नहीं। तो भगवान रामचंद्र जी सबरी माता ने कयो, माता सबरी, नौ प्रकार री भक्ति है, और नौ भक्ति में तन सेवा भक्ति ऊंची भक्ति नी है। अरे। बा भक्ति थां करी। बिल्कुल करी सा। जणा मैं अठे 88,000 री कुटिया माथे नी पधारिया, आपरी कुटिया माथे आया। अरे। क्योंकि आपरे तन सेवा भक्ति करियोड़ी इण वास्ते। हाँ। तो इतनी बात विचार कर परा विनोद जी। हाँ। और माता सबरी कियो, हालो बाबजी, म्हारे तो गुरु रो वचन हो। हाँ। आपरा दर्शन होणा जद तक ही मैं तो शरीर ने रोकन राखियो। राखियो। अब आपरा दर्शन होगा और आप मने नौ प्रकार री भक्ति रो उपदेश दे दियो। हाँ। अब मैं आपरे देखते देखते इण शरीर ने त्यागन करूं, जिणूं मने बैकुंठ में वास मिली। मिली। आ बात के विनोद जी, और राम लक्ष्मण दोनों सामी ऊभा है। अरे। और माता सबरी आपरो शरीर त्यागन करियो। करियो। और सबरी माता रो अंशो निकलियो और वो अंशो जाय और भगवान रामचंद्र जी रे शरीर में विलीन हुयो। अरे सा। सबरी रे शरीर में तो अंशो निकलियो। हाँ। और वो अंशो जार भगवान रे मायने ज प्रवेश हुयो। प्रवेश हुयो। ताकि वा आत्मा ही सबरी री जो परमात्मा में मिलगी, भगवान में। हाँ, आत्मा सो परमात्मा। आत्मा सो परमात्मा, सबरी री आत्मा ही जो परमात्मा में मिली, भगवान में। अरे सा। और इण प्रकार बाद में भगवान रामचंद्र जी और लक्ष्मण जी आपरे हाथ ज तो सबरी माता रो दाग संस्कार करियो। करियो सा। और सबरी ने बैकुंठ भेजी। हाँ। और सबरी ने बैकुंठ भेज पछे आगे सीता जी री खोज रे मायने बठूं आगे पंपा सरोवर आगे रवाने हुया नी। हाँ। जणा वे किष्किंधा पहाड़ रे माथे पहुंचिया जठे हनुमान जी और नल नील जामवंत, अरे, और सुग्रीव जी महाराज बैठा भक्ति करता हा। करता। बठे पछे भगवान गया सबरी री कुटिया हूँ, सीधा पछे आगे ऋषिमुख वन गया। अरे सा। तो रामायण तो बहुत लंबी चौड़ी है। हाँ। मगर आ बात ही सबरी माता री। बहुत बढ़िया राव जी, बहुत बढ़िया। तो सब दर्शकों ने कहणो है कि साहब बात अठी संपूर्ण पूरी वेगी है। हाँ। इणो कोई पार्ट नहीं है, एक पार्ट में पूरी कर दिया। तो आप लोग सुणजो और सुण परार पाछा जरूर कहजो कि भाई आ बात आपने कैसी लागी। लागी। भाई सीधी शॉर्टकट रे मायने तो रामायण सीरियल हर चीजा में देखे या कि भगवान सबरी उठे गया, पण कई ऐसा भक्ति करी, कैसी भक्ति करी और केड़ी भक्ति करने में ज सबरी रे घरे परमात्मा पधारिया और संसार में नाम अमर हुयो और आपरे भगत रो भगवान मान कीकर बढ़ायो। बढ़ायो। तो इण प्रकार आ पूरी स्टोरी और पूरी सबरी माता री बात सुण और सभी दर्शक जरूर कहजो सा आपने बात केड़ीक लागी और कमेंट कर जरूर बताजो। नया दर्शक सुण रिया हो जको चैनल ने सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक और शेयर करणो मत भूलजो, ताकि आपने आगे आगे नई नई बात सुणने वास्ते मिलती रहे और इण चैनल माथे हमेशा अच्छी अच्छी और नई नई बात आपने सुणने वास्ते मिलेला। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय हो।